नमस्कार मेरे प्यारे देशवासियो, में अज्ज इक बारी फ्ही कोरोना वैश्विक महामारी पर गल्लबात करने लेई तुं'दे बिच आया। 22 मार्च गी जनता कर्फ्यू दा जेह्ड़ा संकल्प असें लैता हा, इक राष्ट्र दे नाते ओह्दी सिद्धि लेई हर भारतवासी ने पूरी संवेदनशीलता दे कन्नै, पूरी जिम्मेदारी दे कन्नै अपना योगदान दित्ता। बच्चे, बजुर्ग, लौह्के बड्डे, गरीब, मध्यम, हर वर्ग दे लोकें, यानी हर कोई इम्तिहान दी इस घड़ी च कन्नै खड़ोता। जनता कर्फ्यू गी हर भारतवासी ने कामयाब बनाया। इक दिन दे जनता कर्फ्यू कन्नै भारत ने दस्सी दित्ता जे जिसलै मुल्खा पर विपदा पौंदी ऐ, जिसलै मनुक्खता पर संकट औंदा ऐ, तां किस चाल्ली कन्नै अस सब्भै भारती रलियै, इकजुट होइयै ओह्दा मकाबला करने आं। तुस सब्भै जनता कर्फ्यू लेई, ओह्दी कामयाबी लेई सराहना दे हकदार ओ। साथियो, तुस कोरोना वैश्विक महामारी, ओह्दे पर पूरी दुनिया दी हालतू गी खबरें दे राहें सुना बी करदे ओ ते दिक्खा बी करदे ओ। तुस एह् बी दिक्खा करदे ओ जे दुनिया दे समर्थ थमां समर्थ मुल्खें गी बी कि'यां इस महामारी ने बिल्कुल बेबस करी दित्ता ऐ। ऐसा नेईं ऐ जे एह् मुल्ख जतन नेईं करा करदे जां उं'दे कोल संसाधनें दी कोई कमी ऐ, पर कोरोना वायरस इन्नी तेजिया कन्नै फैला करदा ऐ जे सभनें त्यारियें ते जतनें दे बावजूद इ'नें मुल्खें च चुनौती बधदी गै जा करदी ऐ। इ'नें सभनें मुल्खें दे 2 म्हीनें दे अध्ययन कन्नै जेह्ड़ा नतीजा निकला करदा ऐ ते माहिर बी इ'यै आखा करदे न जे इस वैश्विक महामारी कोरोना कन्नै असरदार मुकाबले लेई इकमात्र विकल्प ऐ सोशल डिस्टेंसिंग। सोशल डिस्टेंसिंग यानी इक दूए कोला दूर रौह्ना, अपने घरें अंदर गै बंद रौह्ना। कोरोना थमां बचने दा एह्दे अलावा कोई तरीका नेईं ऐ, कोई रस्ता नेईं ऐ। कोरोना गी फैलने थमां रोकना ऐ तां ओह्दे संक्रमण दे चक्कर गी त्रोड़ना गै होग। किश लोक इस गलतफैह्मी च न जे सोशल डिस्टेंसिंग छड़ा मरीजें लेई ऐ, बमार लोकें लेई जरूरी ऐ। एह् सोचना ठीक नेईं ऐ। सोशल डिस्टेंसिंग हर नागरिक आस्तै ऐ, हर परिवार आस्तै ऐ, परिवार दे हर सदस्य आस्तै ऐ, प्रधानमंत्री आस्तै बी ऐ। किश लोकें दी लापरवाही, किश लोकें दी गलत सोच तुसें गी, तुं'दे बच्चें गी, तुं'दे माता-पिता गी, तुं'दे परिवार गी, तुं'दे दोस्तें गी ते अग्गें चलियै पूरे मुल्खै गी बड़ी बड्डी मुश्कल च पाई देग। जेकर ऐसी लापरवाही जारी रेही तां भारत गी एह्दी बड्डी कीमत अदा करनी पेई सकदी ऐ ते एह् कीमत किन्नी चुकानी पौग, एह्दा अंदाज़ा लाना बी मुश्कल ऐ। साथियो, पिछले 2 दिनें थमां देसै दे नेकें हिस्सें च लाकडाउन करी दित्ता गेआ ऐ। राज्य सरकारें दे इ'नें जतनें गी बड़ी गंभीरता कन्नै लैना चाहिदा। सेह्त सैक्टर दे माहिर ते होरनें मुल्खें दे तजर्बें गी दिखदे होई मुल्ख अज्ज इक म्हत्तवपूर्ण फैसला करन जा करदा ऐ। अज्ज रातीं 12 बजे थमां पूरे मुल्खै च, ध्यान कन्नै सुनो, पूरे मुल्खै च अज्ज रातीं 12 बजे थमां समूलचे देसै च पूरा लाकडाउन होन जा करदा ऐ। हिंदुस्तान गी बचाने लेई, हिंदुस्तान दे हर बसनीक गी बचाने लेई, तुसें गी बचाने लेई, तुं'दे परिवार गी बचाने लेई अज्ज रातीं 12 बजे थमां घरें थमां बाह्र निकलने पर पूरी चाल्ली पाबंदी लाई जा करदी ऐ। देसै दे हर राज्य गी, हर केंद्र शासित प्रदेश गी, हर जिले, हर ग्रां, हर कस्बे, हर गली म्हल्ले गी हून लाकडाउन कीता जा करदा ऐ। एह् इक चाल्ली कन्नै कर्फ्यू गै ऐ। जनता कर्फ्यू थमां बी किश कदम अग्गें दी गल्ल, जनता कर्फ्यू थमां बी दना मता सख्त। कोरोना महामारी दे खलाफ नतीजाकुन लड़ाई लेई एह् कदम हून बड़ा जरूरी ऐ। यकीनन गै इ'नें लाकडाउन दी इक आर्थिक कीमत देसै गी ठुआनी पौग, पर इक-इक भारती दे जीवन गी बचाना, तुं'दे जीवन गी बचाना, तुं'दे परिवार दे जीवन गी बचाना इस बेल्लै मेरी, भारत सरकार दी, देसै दी हर राज्य सरकार दी, हर मुकामी इदारे दी सभनें शा बड्डी प्राथमिकता ऐ। ते इस करियै मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ ते में हत्थ बंधियै प्रार्थना करना जे तुस इस बेल्लै देश च जित्थै बी ऐ ओ, उत्थें गै र'वो। हुनै दे हालात गी दिखदे होई मुल्खै च एह् लाकडाउन 21 दिनें दा होग, 3 हफ्तें दा होग। ते जिसलै बी में पिछली बारी तुं'दे कन्नै गल्ल कीती ही, तां में तुसें गी आखेआ हा जे में तुं'दे कोला किश हफ्ते मंगन आया। औने आह्ले 21 दिन हर बसनीक लेई, हर परोआर लेई बड़े म्हत्तवपूर्ण न। सेह्त माहिरें दी मन्नचै तां कोरोना वायरस दे संक्रमण चक्कर गी त्रोड़ने लेई घट्टो-घट्ट 21 दिनें दा समां बड़ा अहम ऐ। जेकर एह् 21 दिन नेईं संभलोए तां मुल्ख ते तुं'दा परोआर 21 ब'रे पिच्छे चली जाग। जेकर एह् 21 दिन नेईं संभलोए तां केईं परोआर सदा-सदा लेई तबाह होई जाङन। ते में एह् गल्ल इक प्रधानमंत्री दे तौर पर नेईं, तुं'दे परोआर दे सदस्य दे नाते आखा करना। इस करियै बाह्र निकलना केह् होंदा ऐ, एह् 21 दिनें लेई भुल्ली जाओ। घरें च र'वो, घरें च र'वो ते इक्कै कम्म करो जे अपने घरें च गै र'वो। साथियो, अज्ज दे फैसले ने, देशव्यापी लाकडाउन ने तुं'दे घरें दे भित्तें पर इक लक्ष्मण रेखा खिच्ची दित्ती ऐ। तुसें एह् चेता रक्खना ऐ जे घरें थमां बाह्र जाने आह्ला तुं'दा छड़ा इक कदम, तुं'दा छड़ा इक कदम कोरोना जनेही गंभीर महामारी गी तुं'दे घरें अंदर आह्नी सकदा ऐ। तुसें एह् चेता रक्खना ऐ जे केईं बारी कोरोना कन्नै संक्रमित व्यक्ति शुरुआत च बिल्कुल सेह्तमंद लगदा ऐ, ओह् संक्रमित ऐ, एह्दा पता गै नेईं चलदा, ते इस करियै एहतियात बरतो। अपने घरें अंदर र'वो। उ'आं जेह्ड़े लोक घरें च न, ओह् सोशल मीडिया पर नमें-नमें तरीकें कन्नै, बड़े नमें तरीकें कन्नै इस गल्लै गी दस्सा करदे न। इक बैनर जेह्ड़ा मिगी बी पसंद आया, में तुसें गी बी एह् बड़ा घट्ट लफ्जें च एह् सनेहा दस्सना चाह्न्नां, कोरोना यानी कोई रोड पर नहीं निकले, कोरोना यानी कोई रोड पर नहीं निकले। साथियो, माहिरें दा इब्बी आखना ऐ जे अज्ज जेकर कुसै व्यक्ति च कोरोना वायरस पुजदा ऐ तां ओह्दे शरीरै च एह्दे लक्षण नजरी औने च केईं-केईं दिन लग्गी जंदे न। इस दौरान ओह् जाने-अनजाने हर उस माह्नुऐ गी संक्रमित करी दिंदा ऐ जेह्ड़ा ओह्दे संपर्क च औंदा ऐ। वर्ल्ड हैल्थ आर्गेनाइजेशन दी रिपोर्ट दसदी ऐ जे इस महामारी कन्नै संक्रमित इक व्यक्ति, सुनो, छड़ा इक व्यक्ति छड़े हफ्ते 10 दिनें च सैकड़ें लोकें तगर इस बमारी गी पुजाई सकदा ऐ। यानी एह् अग्ग आह्ला लेखा फैलदा ऐ। वर्ल्ड हैल्थ आर्गेनाइजेशन दा गै इक होर आंकड़ा बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। साथियो, दुनिया च कोरोना वायरस कन्नै संक्रमित लोकें दी तादाद गी पैह्ले 1 लक्ख तगर पुज्जने च 67 दिन लग्गे हे। यानी 1 लक्ख तगर पुज्जने च 67 दिन। ओह्दे मगरा छड़े 11 दिनें च, छड़े 11 दिनें च गै 1 लक्ख नमें लोक संक्रमित होई गे, यानी 2 लक्ख होई गे। सोचो, पैह्ले 1 लक्ख संक्रमित होने च 67 दिन लग्गे ते फ्ही इसी 2 लक्ख लोकें तगर पुज्जने च छड़े 11 दिन लग्गे। एह् होर बी डरावना ऐ जे 2 लक्ख संक्रमित लोकें थमां 3 लक्ख लोकें तगर एह् बमारी पुज्जने च छड़े, छड़े 4 दिन लग्गे। तुस अंदाजा लाई सकदे ओ जे कोरोना वायरस किन्नी तेजिया कन्नै फैलदा ऐ ते जिसलै एह् फैलना शुरू करदा ऐ तां इसी रोकना बड़ा मुश्कल होंदा ऐ। साथियो, इ'यै वजह ऐ जे चीन, America, France, Germany, Spain, Italy, Iran जनेह् होरनें मुल्खें च जिसलै कोरोना वायरस ने फैलना शुरू कीता तां हालात बेकाबू होई गे। ते इब्बी चेता रक्खो, इटली होऐ जां अमेरिका, इ'नें मुल्खें दी सेह्त सेवां, उं'दे अस्पताल, उं'दे आधुनिक संसाधन पूरी दुनिया च बेहतरीन न। उं'दी व्यवस्थां बेहतरीन मन्नियां जंदियां न। बावजूद एह्दे, एह् मुल्ख कोरोना दा असर घट्ट नेईं करी सके। सवाल एह् ऐ जे नेह् हालात च मेद दी किरण कुत्थै ऐ? उपाऽ केह् ऐ? विकल्प केह् ऐ? साथियो, कोरोना कन्नै निब्बड़ने लेई मेद दी किरण ओकड़े मुल्खें थमां हासल तजर्बे न जेह्ड़े कोरोना गी किश हद्दा तगर काबू करी सके। हफ्तें तगर इ'नें मुल्खें दे बसनीक घरें थमां बाह्र नेईं निकले। इ'नें मुल्खें दे बसनीकें 100% सरकारी हुक्में दा पालन कीता ते इस करियै एह् किश मुल्ख हून इस महामारी थमां बाह्र औने आह्ली बक्खी बधा करदे न। असें गी बी एह् मन्नियै चलना चाहिदा जे साढ़े सामनै छड़ा इ'यै इक रस्ता ऐ, एषः पंथा, इ'यै रस्ता ऐ, यानी असें घरें थमां बाह्र नेईं निकलना ऐ। भामें जो किश बी होई जा, घरें अंदर गै रौह्ना ऐ। सोशल डिस्टेंसिंग प्रधानमंत्री थमां लेइयै ग्रां दे लौह्के जनेह् बसनीक तगर सभनें लेई कोरोना थमां तां गै बचेआ जाई सकदा ऐ जिसलै घरै दी लक्ष्मण रेखा नेईं लंघी जा। असेंगी इस महामारी दे वायरस दा संक्रमण रोकना ऐ, एह्दे फैलने दी चेन गी त्रोड़ना ऐ। साथियो, भारत अज्ज उस स्टेज उप्पर ऐ जित्थै साढ़े अज्जै दी कार्रवाई तैऽ करग जे इस बड्डी आपदा दे असर गी अस किन्ना घट्ट करी सकने आं। एह् समें साढ़े धेइये गी बार-बार मजबूत करने दा ऐ। एह् समें कदम-कदम उप्पर संयम बरतने दा ऐ। तुसें चेता रक्खना ऐ, जान ऐ तां जहान ऐ। साथियो, एह् सबर ते अनुशासन दी घड़ी ऐ। जिसलै तगर मुल्ख च लाकडाउन दे हालात न, असें अपना संकल्प निभाना ऐ, अपना वचन निभाना ऐ। मेरी तुं'दे शा हत्थ ब'न्नियै गुजारिश ऐ जे घरें च रौंह्दे होई तुस उ'नें लोकें दे बारे च सोचो, उं'दे लेई मंगल कामना करो जेह्ड़े अपनी जिम्मेदारी नभाने आस्तै अपने आपै गी खतरे च पाइयै कम्म करा करदे न। उ'नें डाक्टरें, नर्सें, नीम मैडिकल अमले, पैथालॉजिस्ट, उं'दे बारै सोचो जेह्ड़े इस महामारी थमां इक-इक जीवन गी बचाने लेई दिन-रात अस्पताल च कम्म करा करदे न। अस्पताल प्रशासन दे लोक, एम्बुलेंस चलाने आह्ले ड्राइवर, वार्ड बॉय, उ'नें सफाई कर्मचारियें दे बारै सोचो जेह्ड़े इस किस्मै दे मुश्कल हालात च होरनें दी सेवा करा करदे न। तुस उ'नें लोकें लेई प्रार्थना करो जेह्ड़े तुं'दी सोसाइटी, तुं'दे म्हल्ले, तुं'दियें सिड़कें, सार्वजनिक थाह्रें गी सैनिटाइज करने दे कम्मै च लग्गे दे न, जेह्दे च ते जेह्दे कारण इस वायरस दा नामो निशान नेईं र'वै। तुसें गी स्हेई जानकारी देने लेई 24 घैंटे कम्म करा करदे मीडिया दे लोकें दे बारे च बी सोचो, जेह्ड़े संक्रमण दा खतरा चुक्कियै सड़कें पर, अस्पतालें च न। तुस अपने आले-दुआले दे पुलिस कर्मियें दे बारे च सोचो, जेह्ड़े अपने घर-परिवार दी चिंता कीते बिजन तुसें गी बचाने लेई, तुं'दे परिवार गी बचाने लेई दिन-रात ड्यूटी करा करदे न। ते केईं बारी किश लोकें दे गुस्से दे शकार बी होई जंदे न, गुस्सा बी झल्ला करदे न। साथियो, कोरोना वैश्विक महामारी कारण बने दे हालात इच केंद्र ते मुल्ख भरै दियां राज्य सरकारां तेजी कन्नै कम्म करा करदियां न। रोजमर्रा दी जिंदगी च लोकें गी असुविधा नेईं होऐ, एह्दे आस्तै लगातार जतन करा करदे न। सभनें जरूरी चीजें दी सप्लाई बनी दी र'वै, एह्दे लेई सब्भै उपाऽ कीते गे न ते अग्गें बी कीते जाङन। यकीनन गै संकट दी एह् घड़ी गरीबें लेई बी बड़ी मुश्किल वक्त लेइयै आई ऐ। केंद्र सरकार राज्य सरकारें कन्नै ते समाज दे होर संगठन, सिविल समाज दे लोक गरीबें गी तकलीफ घट्ट होऐ, एह्दे लेई लगातार जुटे दे न। गरीबें दी मदद लेई नेकां लोक किट्ठे आवा करदे न। साथियो, जीवन जीने लेई जेह्ड़ा जरूरी ऐ, ओह्दे लेई सभनें जतनें दे कन्नै गै जीवन बचाने लेई, जीवन बचाने लेई जेह्ड़ा जरूरी ऐ, उसी सभनें शा मती तरजीह् देनी गै पौग। इस वैश्विक महामारी कन्नै मकाबला करने लेई मुल्खै दी सेह्त स्हूलतें गी त्यार करने दा कम्म केंद्र सरकार लगातार करा करदी ऐ। विश्व सेह्त संगठन भारत दे बड्डे चिकित्सा ते अनुसंधान संस्थानें ते सेह्त सरबंधी माहिरें दी सलाह ते सुझाएं पर कम्म करदे होई सरकार ने लगातार फैसले बी लैते न। हून कोरोना दे मरीजें लेई इलाज लेई देश दे सेह्त ढांचे गी होर निग्गर बनाने लेई केंद्र सरकारै अज्ज 15,000 करोड़ रपें दा प्रावधान कीता ऐ। एह्दे कन्नै कोरोना कन्नै जुड़ी जांच सुविधा, निजी बचाऽ उपकरण, आइसोलेशन बैड, आईसीयू बैड, वेंटिलेटरें ते होरनें जरूरी संसाधनें दी गिनतरी तेजी कन्नै बधाई जाग। कन्नै गै मैडिकल ते नीम मैडिकल अमले दी सिखलाई दा कम्म बी कीता जाग। में राज्य सरकारें गी गुजारिश कीती ऐ जे इस बेल्लै सभनें राज्यें दी पैह्ली प्राथमिकता छड़ी सेह्त सेवां गै होनियां लोड़चदियां। मिगी संदोख ऐ जे मुल्ख दा निजी सैक्टर बी पूरी चाल्ली कन्नै मुंढे नै मुंढा मलाइयै संकट ते संक्रमण दी इस घड़ी च देशवासियें कन्नै खड़ोते दा ऐ। निजी लैब, निजी अस्पताल सब्भै इस चुनौती आह्ले दौर इच सरकार कन्नै कम्म करने लेई अग्गें आवा करदे न। पर साथियो, इब्बी ध्यान रक्खो जे ऐसे समें च जाने-अनजाने केईं बारी अफवाहीं बी बड़ा जोर पकड़दियां न ते अफवाहीं दे चलने दी रफ्तार बी बड़ी होंदी ऐ। मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ जे कुसै बी चाल्ली दी अफवाह ते अंधविश्वास कोला बचो। तुं'दे आसेआ केंद्र सरकार, राज्य सरकार ते सेह्त अमले आसेआ दित्ते गेदे निर्देशें ते सुझाएं दा पालन करना बड़ा जरूरी ऐ। मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ जे इस बमारी दे लक्षणें दे दौरान बिजन डाक्टरी सलाह दे कोई बी दोआई नेईं लैओ। कुसै बी चाल्ली दा खिलवाड़ तुं'दे जीवन गी होर खतरे च पाई सकदा ऐ। साथियो, मिगी यकीन ऐ जे हर भारती संकट दी इस घड़ी च सरकार ते मुकामी प्रशासन दे निर्देशें दा पालन करग। 21 दिनें दा लाकडाउन लम्मा समां ऐ, पर तुं'दे जीवन दी रक्षा लेई, तुं'दे परिवार दी रक्षा लेई उन्ना गै म्हत्तवपूर्ण ऐ। साढ़े कोल इ'यै इक म्हत्तवपूर्ण रस्ता ऐ। मिगी यकीन ऐ जे हर हिंदुस्तानी इस संकट दा ना छड़ा कामयाबी कन्नै मकाबला करग, सगुआं इस मुश्कल घड़ी चा जित्तियै निकलग। तुस अपना ध्यान रक्खो, अपने लोकें दा ध्यान रक्खो ते आत्मविश्वास दे कन्नै कानून ते नियमें दा पालन करदे होई, पूरी चाल्ली कन्नै संयम बरतदे होई, जित्त दा धेइया करियै अस सब्भै इ'नें बंधनें गी स्वीकार करचै। तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद।